के ते घुमनवा कभी कभी मरद पर छौड़ी करही घुमनवा छौड़ी करही घुमनवा अगे कभी मरद पर छौड़ी करही घुमनवा अगे सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करही घुमनवा अब कभी भातार पर छौड़ी करही घुमनवा अगे पहिले नहीं जानलिए तोहर चलिया चलनवा अगे पहिले नहीं जानलिए छौड़ी ऐसन हौ चलनवा अगे सुंडा मरद पर छौड़ी करही घुमनवा अगे टूबा मरद पर छौड़ी करही घुमनवा आ पीर सब पीरिया याद में तोहर जाबो कई गनवा आस से कई गनवा अगे हरदतवे मरद पर छौड़ी करही घुमनवा अगे कभी भातार पर छौड़ी करही घुमनवा छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया अगे जोई भी ससुरलिया छौड़ी पूछत तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछत तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया करही छिया छिया करही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया अगे बारे बदलिया ढोलिया में जलाबो हकी दिया बाहरे बदलिया ढोलिया में जलाबो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया आगे केकरा से तो सेटिंग करही कंचिलिया दिया केकरा से तो सेटिंग करही कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करही छिया छिया करही छिया छिया
नैहर में करो हिचिया चिया बहुनवा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अगे कोही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कोही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सोया वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया अगे भतारा वाला सामानवा नैहर में करो हिचिया चिया आगे कथी के बिजनेस करो पहुनवा हमरा बतावेंगे कथी के बिजनेस करो पहुनवा हमरा बतावेंगे छोड़ी तो हमरा बतावेंगे हेरे हमर बलमुआ डीजे बजावे छड़ी के नचावे हमर बलमुआ डीजे बजावे आगे कथी के बिजनेस करो बलमुआ हमरा बतावेंगे छोड़ी तो हमरा बतावेंगे हेरे हमर बलमुआ डीजे बजावे छड़ी के नचावे पर बांध के पिया चारा गोडी जी रे भर लगन रहो है छाड़ा बड़ी जी रे बुझली यही से बहलमुआ नहीं तोरा घरे देखावेगे यही से पहुनवा नहीं तोरा घरे देखावेगे छोड़ी नहीं घरे देखावेगे अरे हमर बलमुआ डीजे बजावे छड़ी के नचावे लाल पियर हरियर खूबे जरता लइटा लगे आशीष नंदन के बजता झुमटा लगे पागल कहीं पे सैया वाला डीजे के हमर सभे है दीवाना रे बाजो है डीजे पर लिखल प्रिंस प्रिया के गाना रे महीना में कितना दिन ले बुकिंग करावेगे महीना में कितना दिन ले बुकिंग चलावेगे छोड़ी आगे बुकिंग करावेगे हेरे